पहले तो भोजपुरिया चैनल पर जे भी सुनता हमारा बात के ओकरा के बहुत बहुत प्रणाम। भोजपुरी भाषी के हम एगो माटी के लाल बानी अपने रूरल के क्षेत्र के जन छपरा डिस्ट्रिक्ट में हमारे घर पर ही मसरक हमनी के एगो लड़ाई लड़तनी सो जे एगो हमनी का जौन बिहार के लोग बा एकरा के आखिर उपेक्षित कइल कहा जाता। पूरा देश में पूरा समाज में हमनी के उपेक्षित कइल जाता। एगो हीन दृष्टि से लोग के देखल जाता। जहाँ भी हमनी के लोग रोजगार करे जाता वहाँ से मार के भगावल जाता। लोग उपेक्षित कइल जाता कहीं ना कहीं। आई कितना बड़का विडम्बना बा कि देश में कोनो प्रकार के घटना घटता, चाहे कहीं फैक्ट्री में आग लग जाता, चाहे बम धमाका हो जाता, चाहे बस एक्सीडेंट हो जाता, चाहे कुछ हो जाता, तो उनमें बिहारे के आधा से ज्यादा पलायन होला। उनमें सबसे प्रमुख एगो जौन पलायन के कारण बा रोजगार, दूसरा का पलायन के कारण बाटे शिक्षा। पढ़ाई के स्तर जब नीचा होता हर केहू का बुझाता जे केहू दूसरा का घर के लड़का पढ़ लिख के बड़ आदमी बन गए तो ज़्यादा पैसा कमाए लगे। तो लोग का बुझाता जे हमरा लड़का का जब अच्छा पढ़ाई नहीं मिलत, चलो प्रदेश में कमाई जाई, और जब स्कूल में ओकरा के पढ़ा दिए तो ओकरा बढ़िया से नौकरी रोजगार मिले, पैसा कमाए लगे। तो दूसरा का कारण बाटे शिक्षा। तीसरा बाटे इलाज। बहुत सारा ऐसा लोग बा जे सरकारी नौकरी में करतल, चाहे दूसरा राज्य में रहता, चाहता इच्छा बा जे हम गाँव में रही, लेकिन ओकरा डर बा जे हम बिहार में आए तो ये हमरा इलाजे ना मिली। इलाज का अभाव में अगर बा अगर देश दुनिया के कोनो कोना में रोड़ा बानी तो दिल पर हाथ रख के सोची जहाँ पैदा भइल बानी ओकरा के मातृभूमि कहल जाला। वो मातृभूमि के बदलाव करे खातिर कारण ओकरा मन के अंदर कोनो प्रकार के ललक लिखे ललक अगर बा तो ओकरा के जगाई और ओकरा बैठ के एक दिन 1 घंटा अपना घर में समय दी और ओकरा एगो चीज कागज पर लिखी कि रउरा सपना के बिहार कैसन होके के चाहिए। जैसन अभी बिहार बा वैसने अपना लड़कन के अपना आगे आवे वाला पीढ़ी के देवे के चाहतनी कि एगो रउरा अपना सपना के बिहार बनाए जना मेरा लड़का और परिवार खुशहाल रहो। तो आई रउरा हम मिल के सब आदमी एगो सपना के अपना सपना के बिहार बनावल जाओ, जहाँ सबके सुख शांति भाईचारा से रहो, जहाँ सबका रोजगार मिलो आ केहू का कमाए खातिर बाहर ना जाए के पड़े। अपना माता पिता गार्जियन हित दोस्त का जोरे शादी ब्याह कथा मटकोर में घूमत रहो आ थोड़ा सा यहाँ के कल्चर के फायदा उठावत रहो। काहे अपन बोली छोड़ के दूसरा के बोली सीखे। हमारा बोली में बड़ा मिठास बा। हमनी भोजपुरी भाषी है सब। भोजपुरी जन होला तो मन के अंदर लोग का धस जाला। हम देखी ले पूरा बिहार घूमी ले, यूपी घूमी ले, दूसरा राज्य में जाइले। भोजपुरी गाना के बढ़िया बढ़िया बिरहा निर्गुण भजन लोग सुनेला, लोकगीत सुनेला, तो ओकरा के हमनी के आई एकरा के औरी मिल के भोजपुरी माटी के कस के मजबूत बन जाओ। स्वागत के बाद भोजपुरी वर्ल्ड में हमारी साथ बानी बिहार के जी वर्तमान आम पार्टी के अध्यक्ष सुशील सिंह जी बानी। का टाइम सर जिस तरह से जनाधार बढ़ता है दिन बर दिन और नौजवान लोग जुड़ता काफी प्रभावित बा आम आदमी पार्टी के जो बानी एक तरह से मतलब सबसे बड़ा नेता अरविंद केजरीवाल जी और अपने ही बानी। तो का कहना चाहत बानी नौजवान लोग का एक तरह से जनसैलाब मुड़ता आम आदमी पार्टी जुड़ता लोग। पहले तो भोजपुरिया चैनल पर जे भी सुनता हमारा बात के ओकरा के बहुत बहुत प्रणाम। भोजपुरी भाषी के हम एगो माटी के लाल बानी अपने रूरल के क्षेत्र के जन छपरा डिस्ट्रिक्ट में हमारे घर पर ही मसरक हमनी के एगो लड़ाई लड़तनी सो जे एगो हमनी का जौन बिहार के लोग बा एकरा के आखिर उपेक्षित कइल कहा जाता। पूरा देश में पूरा समाज में हमनी के उपेक्षित कइल जाता। एगो हीन दृष्टि से लोग के देखल जाता। जहाँ भी हमनी के लोग रोजगार करे जाता वहाँ से मार के भगावल जाता। लोग उपेक्षित कइल जाता कहीं ना कहीं। आई कितना बड़का विडम्बना बा कि देश में कोनो प्रकार के घटना घटता, चाहे कहीं फैक्ट्री में आग लग जाता, चाहे बम धमाका हो जाता, चाहे बस एक्सीडेंट हो जाता, चाहे कुछ हो जाता, तो उनमें बिहारे के आधा से ज्यादा लोग मरता। काहे बिहारे के लोग मरता? एक मतलब है सबसे ज्यादा बिहार के लड़का जे बारे हैं नौकरी करे के तलाश में दूसरा राज्य में जाता है, तो वो सबके रोकल के जाओ। ओकरा खातिर सरकार कोनो काम काहे नहीं करत? एकरा के जन आंदोलन बनावे पड़ी। जैसे कि हमरा बाबूजी का हमरा रोजगार से मतलब नहीं है। हम युवा बानी तो हमरा रोजगार खातिर खुद लड़े के पड़ी। जब तक मतारी के सामने ओकर लड़का ना रोए तो मतारी ओकरा के दूध ना पियावे, तो हमनी के रोवे के सीखे के पड़ी, अपना अधिकार के मांग करे के पड़ी। अगर केहू नहीं दे तो हमनी का इतना कुवत पैदा करे के पड़ी कि ओकरा हलक में हाथ डाल के रोजगार छीन लिया। जेकर भी सरकार बा जब देश आजाद भइल बा तब से 1947 में जब दिल्ली आजाद भइल, गुजरात आजाद भइल, महाराष्ट्र भइल, उत्तर प्रदेश, हिमाचल, पंजाब भइल, जब देश के 28 गो राज्य 8 गो केंद्र शासित प्रदेश आजाद भइल तब बिहारो आजाद भइल रहे। आज का कारण बजे बिहार नहीं सर का कहे चाहत बन जिस तरह देखल जाता कि रोजगार खातिर पढ़े खातिर लोग बिहार के लोग तरह विस्थापित होके माइग्रेट करके जाता और कहीं ना कहीं बड़ा समस्या झेलक पड़ला। एक तरह से लोग धुतकारेला। तो अपने के आम आदमी पार्टी के सरकार अगर बनता लोगों के मतलब कि अवेयर करतानी जागरूक करतानी तो का मने बिहार में अपने करे चाहत बानी? मैंने केजरीवाल मॉडल लाए चाहता नहीं, पंजाब में जो अपने सरकार बनल बा वही तरह के करे चाहता नहीं। देखिए 2-3 गो कारण से लोग के पलायन होला। उनमें सबसे प्रमुख एगो जन पलायन के कारण बा रोजगार, दूसरा का पलायन के कारण बाटे शिक्षा। पढ़ाई के स्तर जब नीचा होता हर केहू का बुझाता जे केहू दूसरा का घर के लड़का
पढ़ लिख के बड़ आदमी बन गए तो ज़्यादा पैसा कमाए लगे। तो लोग का बुझाता है हमरा लड़का कहीं जगह अच्छा पढ़ाई नहीं मिलत, चलो प्रदेश में कमाई जाई, और जब स्कूल में ओकरा के पढ़ा दिए तो ओकरा बढ़िया से नौकरी रोजगार मिले, पैसा कमाए लगे। तो दूसरा कारण बाटे शिक्षा, तीसरा बाटे इलाज। बहुत सारा ऐसा लोग बा जे सरकारी नौकरी में करतल, चाहे दूसरा राज्य में रहता, चाहता इच्छा बा हम गाँव में रही, लेकिन ओकरा डर बा जे हम बिहार में आए तो ये हमरा इलाजे ना मिली, इलाज के अभाव में हम मर जाए। तो इलाज तीसरा का समस्या बाटे। तो रोजगार, शिक्षा, इलाज सबसे बड़का समस्या बा। करप्शन के सबसे बड़का समस्या बा जरा के रोकल जा सकता। तो कुछ ऐसा अच्छा समस्या के बात कहते हैं तो यहाँ तो समस्या ये होगा अपराध, सुशासन बाबू के सरकार में तो अपराध बढ़ल जाता, तो बाहर के जो हमनी के पढ़ लिख आयल मानसन तमनी के सुरक्षा ना मिली तो क्या काम करे। तो अपने चाहत मानी कि यहाँ पर अगर आप सरकार में आयम तो है, चाहे अपने अपनी कोशिश करल जाता कि यहाँ पर एक तरह सुरक्षा मिले सबके व्यापारी का, पढ़े लिखे लोग के भी। जब लोग का रोजगार मिले, जब सभी लोग का रोजी रोटी मिले तो ऑटोमेटिक अपराध के जो संख्या बा तो कम हो, तो वही सरकार हमनी के विफल बा लोग के रोजगार देवे। जब रोजगार लोग का लगे ना रही, जब भूखे खैला बाहर मरी तो अपराध के धीरे धीरे बढ़ावा हुई। एक चीज, दूसरा चीज की एक तरफ तो हम ढोल पीटत नहीं कि हम शराबबंदी कर दिले बानी जब से समाज में बड़का सुधार हुई, जबकि बिहार में संभव नहीं थे। जैसे कि बिहार नेपालों से लगेला, उत्तर प्रदेश से लगेला, झारखंडों से लगेला, बंगालों से लगेला। बिहार के जो सीमा बाटे विदेशों से लगेला, अलग अलग राज्यों से लगेला। 38 गो जिला में से 22 गो जिला बा जो दूसरा राज्य या दूसरा राज्य देश के टच करेला। तो शराबबंदी एक तरफ कह दहनी, शराबबंदी कह दहनी, शराब बिकत नहीं तो फिर मिलत के बा। चल जाई शादी में बियाह में देखी जे खूब लोग पी के हुआ मातल रहते, चल जाई केहू के शाम के देखी जे सब पियत हटे। तो कहीं ना कहीं अगर पियत हटे कर मतलब खामी बा, आ खामी बा तो रेवेन्यू नहीं खियावत। टिकते पर सरकार के सोचे के चाहिए। हम नहीं कह ओकरा के खोल दी चाहे बंद कर दी, लेकिन या तो बंद करे तो पूर्ण रूप से बंद करी। जब अगर केहू मिलत तो ओकरा के सजा दिया, आ कहीं ना कहीं सरकार के लोग एकरा के बढ़ावा देता। तो ये बहुत सारा ऐसा समस्या बा जना पर रोक लगा के, करप्शन के रोक लगा के, जब इस सब के कमी। लास्ट में का कहे चाहते हो, जितना जनाधार मिलता अब सब लोग नौजवान ज्वाइन करते, जो पढ़े लिखले बालू बाहर है दिल्ली मुंबई, और अब ज्वाइन करे चाहता, बिहार के बदले के चाहता। तो हम रउरा लोगों से यह आग्रह बा जे अगर देश दुनिया के कोनो कोना में रउरा बानी तो दिल पर हाथ रख के सोची, जहाँ पैदा भइल बानी ओकरा के मातृभूमि कहल जाला। वो मातृभूमि के बदलाव करे खातिर का रउरा मन के अंदर कोनो प्रकार के ललक लिखे, ललक अगर बा तो ओकरा के जगाई और रउरा बैठ के एक दिन 1 घंटा अपना घर में समय दी और रउरा एगो चीज कागज पर लिखी कि रउरा सपना के बिहार कैसन होके के चाहिए। जैसन अभी बिहार बा वैसने अपना लड़कन के, अपना आगे आवे वाला पीढ़ी के देवे के चाहतनी कि एगो रउरा अपना सपना के बिहार बनाए जना मेरा लड़का और परिवार खुशहाल रहो। तो आई रउरा हम मिल के सब आदमी एगो सपना के, अपना सपना के बिहार बनावल जाओ, जहाँ सबके सुख शांति भाईचारा से रहो, जहाँ सबका रोजगार मिलो, आ केहू का कमाए खातिर बाहर ना जाए के पड़े। अपना माता पिता गार्जियन हित दोस्त का जोरे शादी ब्याह कथा मटकोर में घूमत रहो, आ थोड़ा सा यहाँ के कल्चर के फायदा उठावत रहो। काहे अपन बोली छोड़ के दूसरा के बोली सीखे। हमरा बोली में बड़ा मिठास बा। हमनी भोजपुरी भाषी है, सब भोजपुरी जन होला तो मन के अंदर लोग का धस जाला। हम देखी ले पूरा बिहार घूमी ले, यूपी घूमी ले, दूसरा राज्य में जाइले, भोजपुरी गाना के बढ़िया बढ़िया बिरहा निर्गुण भजन लोग सुनेला, लोकगीत सुनेला। तो ओकरा के हमनी के आई एकरा के औरी मिल के भोजपुरी माटी के कस के मजबूत कर जाओ। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया। तो ये हमारा साथ रशील सिंह जो निवर्तमान है एक तरह से अध्यक्ष आम आदमी पार्टी बिहार मानी, उन्होंने बड़ा एक तरह से जो जमीनी स्तर के बात बा, बिहार के जो समस्या बा, जो खास तौर पर जो लोग पलायन करेला अपना रोजी रोजगार खातिर, शिक्षा खातिर, तो उन्होंने बड़ा अच्छा तरीका से बात कहनी और अपनी मिट्टी के बारे में बात कहनी है कि कितना जोड़ के रहल चाहे जरूरी बात ताकि बिहार बदलो। बहरहाल अपने देखते रही भोजपुरी वर्ल्ड, हम तस्लीम बिहार के चंपारण मानाटार से।